सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथि मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। नीट के परीक्षा समूले देश में आज 15 लाख छात्र हो रहलन है ई परीक्षा में शामिल। देश भर के सभे केंद्र पर कोरोना के देखई कैल गेलक है विशेष इंतजाम। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार से मिलने भाजपा के अध्यक्ष जेपी नड्डा। सीट के बंटवारा पर होयल चर्चा। लोजपा के चिराग पासवान के जदयू विरोधी तेवर पर भी होयल बातचीत। खबर ऐसा है कि चिराग पासवान ई मुलाकात के बाद नरम पड़लन है। वो कहलन है कि मुख्यमंत्री नीतीश कुमार से हमार कौनो नाराजगी न है। देश भर में कोरोना मरीज के संख्या 47,15,553 तक पहुंच गया। अबले 78,107 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहां 36,75,481 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,56,866 तक पहुंच गया। अबले 808 आदमी के कोरोना से मौत हो लखे त 1,41,158 आदमी कोरोना से ठीक होलन है। बिहार में हर 10 में से 9 गो कोरोना के मरीज भला चंगा होके अपन घरे लौट रहा है। देश में एक दिन में रिकॉर्ड 97,570 कोरोना संक्रमित कल भेटैला। भारत और ब्रिटेन के कोरोना टीका जगौलक है नया उम्मीद। दिल्ली एम्स में भर्ती पूर्व मंत्री रघुवंश प्रसाद सिंह के हालत नाजुक। सोनिया गांधी इलाज करावे ले अमेरिका गेला। उनकरा साथे उनका बेटा राहुल गांधी भी गेला। अरुणाचल से लापता 5 गो लैकन के चीनी सैनिक भारत के सौंप देला। चुनाव से पहले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज तेल और गैस से जुड़ल बिहार के 3 गो योजना शुरू करता। उत्तर प्रदेश में मुख्तार अंसारी और अतीक अहमद पर पुलिस और प्रशासन के डंडा चल रहा है। कल आरजेडी प्रतिवाद मार्च त आरएलएसपी मसाल जुलूस निकाल के सरकार के कैलन विरोध। राबड़ी देवी के आवास पर आरजेडी के टिकट लेल भारी भीड़ जुटल। सोशल डिस्टेंसिंग के उड़ल धज्जी। ड्रग्स मामला में रिया चक्रवर्ती कई गो नाम गिनौलन, जकरा में सारा अली खां के नाम भी शामिल। मिथिलावासी सभे के जल्दिए दरभंगा हवाई अड्डा से दिल्ली, मुंबई, बेंगलुरु जाय लेल सुविधा भेटाए। दिल्ली दंगा केस के 4 सीट में सीताराम येचुरी, योगेंद्र यादव, जयंती घोष, अपूर्वानंद, राहुल राय जैसन दिग्गज के नाम भी शामिल। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,87,90,685 तक पहुंचल। अगले 9,21,930 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहीं 2,06,76,931 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। चीनी वैज्ञानिक ली मेंग यान कहलन कोरोना कोनो मीट मार्केट से न आयला, बलो वो वुहान के लैब से निकला। ई मानव निर्मित वायरस है। कराची में भड़कल सिया विरोधी आंदोलन, हजारों लोग सड़क पर उतरल। अफगानिस्तान में गृह युद्ध खत्म करे लेल अफगान शांति वार्ता शुरू। संयुक्त अरब अमीरात के बाद ट्रंप के पहल पर बहरीन भी इजराइल के मान्यता देला। अब अरब के ये चौथा देश इजराइल के मान्यता देवे वाला बन गए। टोक्यो में 6.0 तीव्रता वाला भूकंप आए। लॉकडाउन के चलते सेहतमंद हो गया बोध गया स्थित महाबोधि मंदिर के बोधि वृक्ष। गया जी के जिलाधिकारी अभिषेक सिंह कहलन लॉकडाउन में बोधि वृक्ष के भेटायल इको ब्रेक। परैया मोरहर नदी में बालू माफिया सभे कैलन फायरिंग। तब उन्हें नवादा के वारसलीगंज में मसन खामा गांव में पुलिस पर हमला करके बालू माफिया ले भागलन जेसीबी। कल गूगल मीट पर गया जिला हिन्दी साहित्य सम्मेलन आयोजित कैलक ऑनलाइन कवि गोष्ठी। और अब कुछ खेल के समाचार। एलेक्जेंडर जेवेरेव और थीम के बीच होए यूएस ओपन के फाइनल। थॉमस और कुबेर कप से हटल इंडोनेशिया। आईपीएल मैच के दौरान स्क्रीन पर नजर आता चियर्स गर्ल। और जहां तक मौसम के सवाल है, जहां तहां पानी बरस रहा है, आसमान में बदरी है। आओ चले चले अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते हैं और चले चले अपने सभी के एक बार फिर से राम राम।